न्यू बोले, सारे पक्षी एक ताल के, अर ये भूखे फिरते सभी माल के। फेर श्यामलाल के तो ढंग न्यारे हैं, अड़ै कुण दुश्मन अर कुण प्यारे हैं। ये सब कर्म करण खातिर आ रहे हैं, मैं करके कर्म दिखाऊंगा। कृष्ण जी हंस के न्यू बोला, भाई दिखा देगा कर्म करके? न्यू बोला, दिखा दूंगा। न्यू बोला, मेरी माँ नै वचनां में बांध राख्या सूं, अर ना तो के बात मारैं थे पांचूं। एक बाण छोड़ूं, दोनों सेना नै मूधी मार दे, बाण उल्टा आ ज्या, मेरा एक भी ना लागै, तीनां नै कौन ओटेगा? न्यू बोला, अच्छा? न्यू बोला, हाँ। न्यू बोला, भाई छत्री होता है, वो शक्ति परीक्षण दे सकता है, तू दे देगा? हाँ। न्यू बोला, दे दूंगा, के करना है बता। न्यू बोला, जिस पीपल के पेड़ के नीचे खड़्या है, इसके पत्त्यां नै तू दोनों सेना मान ले, अर एक बाण में तू सारे पत्त्यां नै बींध देगा। पीपल का डला खा के शुक्र तो। न्यू बोला, बींध दूंगा, के मैं बात ना है। न्यू बोला, तो बींध के दिखा दे, मैं मान लूंगा। शंकर भगवान का धनुष ठा कर पर सूर्यदेव का बाण चढ़ा कर माथे ला के माँ भगवती का सुमरण करे था। वे पांडव दूर जा लिए थे, कृष्ण जी नै रुक्का मार्या, न्यू बोला, ओ योद्धाओ, आ जाओ, के दिखाऊं धरती पे के पड़्या सै, आ जाओ, आ जाओ, तावले आओ। पांचों भाई बुला लिए अर उसने माँ भगवती का सुमरण करके सजनो सूर्यदेव का बाण शिव के धनुष से छोड़ दिया। अर इसा छोड़ दिया, सटासट फटाफट, सटासट फटाफट, सटासट फटाफट, सारे पत्त्यां नै बींधता चल्या गया, बींधता चल्या गया, बींधता चल्या गया। पीपल में इसा हो गया ना, वो बलिया आ गया। अर वो सारे पत्ते बींध के कृष्ण भगवान नै परीक्षा लेणी थी, एक पत्ता पां तले दाब राख्या था। सारे पत्ते बींध कर वो तीर पां कै आड़ै चाल पड़्या। बर्बरीक हंस के न्यू बोला, पां नै हटा ले, कदे पंचायती पा कै दाव म्हां कै जागा। ओ पां हटाया अर वो पत्ता भी बींध दिया। एकदम त्योर पाट्या कृष्ण जी का, ओहो, या तो और माया आगी कोई। फेर पांडवां कै आड़ै लखा, प्यो एक ना निमटै भाई, यो कितना है, और बातां तो फेर देखेंगे। बोले, एक नया केस और हो गया, यो तो देख्या ए ना था कदे। Our new से बतला के जब कृष्ण भगवान पांडवों के पक्ष में गए, तो सबसे पहले नकुल मिल्या। नकुल मिल्या तो कृष्ण जी नै मारी सैन, न्यू बोल्या, अरे पागल, बताओ थे के रही? न्यू बोल्या, महाराज मारे जांगे, उसने अपनी कै आड़ै ल्या। एक बात में क्या जिक्र है? ए जी, एक बाण में पीपल के पत्ते, पत्ते। ओ, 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 ए जी, एक बाण में पीपल के पत्ते, पत्ते। ये तो बींध दिए जिसने सारे। और उसने अपनी तरफ मिला ल्यो किसी तरह कृष्ण प्यारे। किसी तरह कृष्ण प्यारे। अरे एक बाण में पीपल के पत्ते बींध दिए जिसने सारे, और उसने अपनी तरफ मिला ल्यो किसी तरह कृष्ण प्यारे, किसी तरह कृष्ण प्यारे। एक बाण में पीपल के पत्ते बींध दिए जिसने सारे, तू उसने अपनी तरफ मिला ले किसे तरह कृष्ण प्यारे। अरे भाई, यो छो भी दो ढाल का हो है। यो ठाडे पे जमाना उठता, कान भी ना मारता। अरे बोझे पे यो डाटी ते भी ना डटता। बोले, छो गुस्सा आने की तो एक ही शर्त है, दोष अगले का हो और वो आपसे कमजोर हो तो गुस्सा आ जाएगा। और जब दोष अगले का हो, ठाडा हो, तो ना काका हो जाए, अरे कोई बात ना, छोड़ दे बात, जमा कान भी ना मारता। कह नहीं था, न्यू बोला, "अरे मेरा काका रण सिंह मन्नै 250 गाल दे सै माँ भाण की, कती छो ना उठता।" अब ले खातियां ही धर्मपाल में मेरा छो डाट्या नहीं डटता। मैं खातियां ही धर्मपाल नै खा ले, रण सिंह नै क्यों देखा तू, के बात सै? न्यू बोला, उसने अपनी कै आड़ै ल्या, के करूं? अरे ठाडे का जब मिले सहारा, ए ठाडे का जब मिले सहारा, तब बल बढ़ जा सै हीरे का। ले आओ, इंतजाम करूंगा मैं उसके खाने पीने का, उसके खाने पीने का। अरे सूरवीर योद्धा शेर जिसे सीने का, उसके साथ बिन नहीं दिखता यो रास्ता हमको जीने का, वो रास्ता हमको जीने का। अरे उसके बिन नहीं दिखते। रे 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 रे। उसके बिन नहीं दिखते। तो हमने कटते दुख भारे। और उसने अपनी तरफ न लायो, किसे तरह कृष्ण प्यारे, किसे तरह कृष्ण प्यारे। एक बाण में पीपल के पत्ते बींध दिए जिसने सारे, उसने अपनी तरफ न लायो, किसे तरह कृष्ण प्यारे, किसे तरह कृष्ण। ला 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 ला। ओ हो हो हो। नकुल की बात सुनी, न्यू बोला भाई मैं कोशिश करूंगा। वहां से फिर अर्जुन के कक्ष में चले गए। और अर्जुन तो उनके सखा भी था, उसका चेला भी था, उसका मित्र भी था। उड़ै जाके कृष्ण जी हंस्या, न्यू बोल्या, भाई धनुर्धर, तू भी एक मछली की आंख फोड़ के न्यू मान गया था, तेरे तै करड़ा निशानची ए कोई नहीं। देख धरती पे किसे किसे बाण चलाणिया सै। न्यू बोल्या, सै महाराज, पर मेरी सुणी। अर्जुन कहता है, ओ मिलना चाहिए साथ हमें, ओ मिलना चाहिए साथ हमें इस सूरवीर बलकारी का। ब्रह्मचर्य का पालन कर रहा, साथ करया ना नारी का। ओ साथ करया ना नारी का। ओए कोई विपद आके ले ले जयो सेना म्हारी का। दुर्योधन से बदला लेना जो कहता पूत भिखारी का। वो कहता पूत भिखारी का। अरे सारा जीवन हो जा निष्फल। रे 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 रे। सारा जीवन हो जा निष्फल। इब दुष्ट ना हारे। ओए उसने अपनी तरफ मिला लो, किसे तरह कृष्ण प्यारे, किसे तरह कृष्ण प्यारे। अरे एक बाण में पीपल के पत्ते बींध दिए जिसने सारे, उसने अपनी तरफ मिला लो, किसी तरह कृष्ण प्यारे, किसी तरह कृष्ण प्यारे। हाथों की चंद ओ लकीरों का, हाथों की चंद लकीरों का ये खेल है बस तकदीरों का। ओ तकदीर है क्या, मैं क्या जानूं, तकदीर है क्या, मैं क्या जानूं, तकदीर है क्या, मैं क्या जानूं, मैं आशिक हूँ तदबीरों का। हाथों की चंद ओ लकीरों का। अर्जुन से बात करके फिर धर्मपुत्र युधिष्ठिर के कक्ष में कृष्ण भगवान चले गए। धर्मपुत्र से बात करी, न्यू बोल्या, महाराज, इसा तो एक भी योद्धा कोन्या जिसा यो सै। बोल्या, अमेरिका हाइड्रोजन बम ले रहा था, बोल्या, युद्ध छिड़ रहा था, अंकल बतावै था। बोल्या, 11 देशां की भिड़गी भाई, आपस में मिसाइल चल रहे हैं। कितने की मिसाइल होंगे, बर्बरीक धोरै के था? धर्मपुत्र भी कहे है, के कहे है? 18 क्षोणी दल जुड़ रे सैं। 18 क्षोणी दल जुड़ रे सैं। और उस जैसा को वीर नहीं। एक बाण में सबने मारे, किसे धोरै इसा तीर नहीं। किसे धोरै इसा तीर नहीं। अरे चलेंगे हथियार यहाँ पर, युद्ध में बटती खीर नहीं। अरे भीड़ पड़ी में प्यारे बिन कोई और बंधावै धीर नहीं, और बंधावै धीर नहीं। अरे हाहाकार जब माच चुगर दे। हाहाकार जब माच चुगर दे। जब जांघें छतरी मारे। अरे उसने बड़ी तरफ मिला लो, किस तरह कृष्ण प्यारे, किस तरह कृष्ण प्यारे। एक बाण में पीपल के पत्ते, बीन दिए जिसने सारे, अरे उसने बड़ी तरफ मिला लो, किस तरह कृष्ण प्यारे, किस तरह कृष्ण प्यारे। वहां से बात कर कर फिर भीम के कक्ष में कृष्ण भगवान चले गए। भीम लाग रहा भीत में शर्माण और घूसे मारण। वो माधव देख कै हंस्या, न्यू बोल्या, महाबली, कदे युद्ध की जरूरत ना पड़े, पहले भोभरा फुड़ा लियो तुम। न्यू बोल्या, महाराज के करां, हमारा अंश ही है वो, हमारी संतान है वो, अर म्हारे आगै अड़्या खड़्या सै वो, या काल की पैदा हुई औलाद सै, इसनै असली बीमारी का नहीं बेरा सै, इसनै तू असली रोला बता दे जाके, इसकै समझ में आ जाएगी। के बता दूं ना, न्यू बता दे, तेरे जन्म तै पहले की राड़ जागी होड़ सै या। कदे भरी सभा में तेरी दादी का चीर तारैं थे, उड़े तै राड़ जागी थी, के समझ में आ जाएगी बात। भीम अपना मत रखता है क्या? म्हारे अंश तै पैदा होके, ओ म्हारे अंश तै पैदा होके, यू के न्यारा पटेगा। जग परले में कसर काढ़े जब पूत पिता न काटेगा, पूत पिता न काटेगा। अरे लावैं थे उम्मीद या है, म्हारा पोता साटे साटेगा। ए कृष्ण जी, तेरे बिना कुण इब इसनै डाटेगा, कुण इब इसनै डाटेगा। इस कढ़वा दो याद सभा में। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे रे रे। इस कढ़वा दो याद सभा में। कद चीर गए थे तारे। उसने अपनी तरफ मिला लो, किस तरह कृष्ण प्यारे, किस तरह कृष्ण प्यारे। एक बाण में पीपल के पत्ते, बीन दिए जिसने सारे, उसने अपनी तरफ मिला लो, किस तरह कृष्ण प्यारे, किस तरह कृष्ण प्यारे। म्हारे अंश तै पैदा होके यो के न्यारा पाटेगा। जग परले में कसर काढ़े जब पूत पिता नै काटेगा। लावैं थे उम्मीद या है, म्हारा पोता सांटे सांटेगा। हे कृष्ण जी, तेरे बिना कुण इब इसनै डाटेगा? इसकै दिवा दे याद सभा में, कदे चीर गए थे तारे। इसनै अपनी तरफ मिला ले किसे तरह, कृष्ण प्यारे। ल्याओ जी। ये इंस्पेक्टर देवराज शर्मा जी, 200 रुपए का पुरस्कार, थानेदार साहब को धन्यवाद। कृष्ण सरपंच साहब, 100 रुपए का पुरस्कार, सरपंच साहब को धन्यवाद। अंशु सन ऑफ रमेश जी, 100 रुपए का पुरस्कार, बार बार धन्यवाद। संदीप धिराणा, मंदिर की व्यवस्था पर खुश होके 500 रुपए, धन्यवाद, और 500 पार्टी के, धन्यवाद। दलबीर कटेसरा जी 100 रुपए, बालाजी सीएससी सेंटर 200 रुपए, काला सन ऑफ श्री भगवान 100 रुपए, संदीप सन ऑफ भीम सिंह जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उड़े तै लिकड़्या, आगै जाके देखे सै, हंसता आवै है। कृष्ण जी उसनै देख कै न्यू बोल्या, "रे तू हंसता आवै है, तेरे बडले सारे मुंह लटका रहे हैं, तू हंसै है।" न्यू बोल्या, "महाराज, हंसण की बात नहीं है, खुश होण की बात नहीं, के है, कितना खूबसूरत है वो, कितना बहादुर है वो, उसकी टक्कर का कोई योद्धा धरती पर नहीं है, अर वो म्हारी संतान है, या खुश होण की बात नहीं है।" कृष्ण जी न्यू बोल्या, "बांसैगा जब?" न्यू बोल्या, "वा देखी जागी, म्हारा भाग, बांस लेगा म्हारी, न्यू लिखी जागी, न्यू आ जाएगी।" वो था नहीं रामदत्त, 20 साल के का ब्याह हो गया, आए साल शादी की सालगिरह मनावै, 52 साल ब्याह नै होगे, 72 साल उम्र होगी, अर 52वीं सालगिरह मनाई नी। आए साल के करै, नई धोती कुर्ता खंड का अपणा ल्यावै, दामण कुर्ता चुंदड़ी बुढ़िया का ल्यावै, अर पंडित जी बुलावै, आए साल बुढ़िया गैल फेरे ले, आए साल फेरे ले। उनके साथी और होक्का पीवैं, वो 52वीं सालगिरह मनावै, 72 साल उम्र हो री, मोल के दांत। अर वो बाहर बूढ़े बैठे बैठे होक्का पीवैं, न्यू बोल्या, केवल? न्यू बोल्या, हाँ मांगे। न्यू बोल्या, भाई, यो रामदत्त बिगाड़ेगा भाई, औरां के घर भी बिगाड़ेगा, के फंड सा करै यार यो आए साल। अर वो बाहर लिकड़ते ए मांगे अर केवल न्यू बोले, रामदत्त। न्यू बोल्या, हाँ भाई केवल। न्यू बोल्या, आड़ै आ जा। न्यू बोल्या, के फंड सा करै सै भाई तू यो? बोल्या, फंड के करूं, शादी की सालगिरह मनाऊं सूं। न्यू? न्यू बोल्या, और नई ड्रेस मेरी, नई बुढ़िया की। न्यू बोल्या, वो तो ठीक है, पंडित जी बुला के करै सै। फेर रामदत्त न्यू बोल्या, देख, नई धोती, नया कुर्ता, नया खंडवा मेरा। न्यू बोल्या, ठीक। नया दामण, नया कुर्ता, नई चुंदड़ी बुढ़िया की। बोल्या, ठीक। हम दोनों नए लत्ते पहरां, पंडित जी बुलावां। बोल्या, ठीक। पंडित जी आके बेदी रचा दे। बोल्या, ठीक। फेर वो अग्नि प्रज्वलित कर दे। बोल्या, ठीक। फेर चावल है बगा के स्वाहा स्वाहा करै। बोल्या, ठीक। अर बोल्या, स्वाहा स्वाहा करके फेर न्यू कह, इब छोरे नै बुलाओ। बोल्या, बस या बात सुणन खातर फेरे ल्यूं सूं, और कोई बात नहीं। इन्हें छोरे नै बुलाओ, मेरे पूरे हो जां, बस या ही बात सै। और फेरे लेण का कोई मतलब नहीं है। न्यू बोल्या, इतने में पूरे हो गए, इतना खूबसूरत है वो, अर म्हारा है वो। सुरेंद्र साहब, सन ऑफ लखीराम जी, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। बयान है। इतना सुंदर रूप कंवर का, ओ इतना सुंदर रूप कंवर का, जाणै खिली मौसम बतोरी सै। कुरुक्षेत्र में उस योद्धा की सारे वाह वाह हो री सै, ओ सारे वाह वाह हो री सै। अरे अद्भुत सा एक धनुष हाथ में, कई हाथ की डोरी सै। ए कृष्ण जी, तू ए जगा दे, या किस्मत म्हारी सो री सै, ओ किस्मत म्हारी सो री सै। इस श्यामलाल नै भी पार उतारो। रे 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 रे। रे श्यामलाल नै भी पार उतारो। वो तो आ रहा थारे द्वारे। अरे उसने अपनी तरफ मिला लो। इसी तरह कृष्ण प्यारे, इसी तरह कृष्ण प्यारे। अरे बाप पीपल के पत्ते भी कर दिए जिसने सारे। उसने अपनी तरफ मिला लो। किसी तरह कृष्ण प्यारे, किसी तरह कृष्ण प्यारे। बोलिए कृष्ण भगवान की जय हो।